सुनेगी। न्यू बता, तू उरे के लेण आया है? मैं? मेरा तो नानका नहीं हो। मन्ने तो न्यू नहीं बेरा था कि तेरा ब्याह इसे घर में होया है। अरे एक बात बता, सुन, मैं तेरे तै नाटी थी ना, या दाढ़ी ना बधाइए, तू क्लीन शेव में अच्छा लागे है, फिर बधाण लग गया। जब पसंद करण आले ना रहे म्हारी जिंदगी में, तो भामें अच्छा दिखां, बुरा दिखां, के फर्क पड़े? किसे का फर्क पड़ो चाहे ना पड़ो, लेकिन मेरो फर्क पड़े है। मैं तन्ने न्यू ना देख सकती। सुन। तू मेरे पर तै वे सारे हक खो दिए जो कदे तू मेरे पर जताया करती। ना तो आज मैं तेरा अर ना तू मेरी। सुन, अपणे रास्ते अलग अलग होए हैं, हक तो मेरा वो ए है आज भी। तन्ने बेरा, अगर एक औरत चाहो ना, तो रास्ते भी एक कर सके है। मेरे 70 मजबूरी थी, लेकिन मन्ने अपणे घर क्यां तै या बात कह दी थी कि मैं ब्याह करूंगा तो सिर्फ और सिर्फ प्रीति गेला करूंगा, ना तो मैं कुंवारा मर जाऊंगा। लेकिन तू, तन्ने 1 मिनट लागी, बस मेरे घर क्यां की मजबूरी है, मेरे घर के कोनी मानते। समीर। भीतर में कितना दर्द हुआ तन्ने बेरा है? टूट गया था मैं। पूरी पूरी रात बीत जांदी, सिर्फ दारू की बोतल मुंह के लागी रहा करती। मेरा जितना साथ उस दारू ने दिया ना, तन्ने भी ना दिया। और मन्ने तेरे तै इस साथ की उम्मीद थी कि तू मेरा साथ देवेगी। सोमबीर, बात तो सुन ले। मेरी कोई इसी मजबूरी थी जिस कारण मन्ने इस घर में ब्याह करके आणा पड़या। नहीं, मैं भी ना चाहूँ थी कि तेरा मेरा ब्याह ना होवे। मैं भी न्यू चाहूँ थी कि अपणा दोनों का ब्याह होवे, अपणे दोनों के बालक होवे। ना, गलत। अगर तेरी मजबूरी होंदी ना, तो या मजबूरी ना तो तेरे विचार बदलर, ना तन्ने बदलर, अर ना ये दिन बदलर। तेरी रजामंदी थी, इस बात ने साबित करण लाग रही है या तेरी कोख, जिसमें पिंटू का बालक पलण लाग रहा है, साबित करे। तो कोई मजबूरी भी हो सके इस चीज की, तू क्यों ना समझता? पहले तो मेरी बिना बोले सारी बात समझा करता। अर इब कित गया तू? ना, वो सोमबीर ना है तू जिससे मैं प्यार करया करती। और वो तो मेरे किसी भी प्रकार का दर्द होया करता ना, बिन बताए समझ जाया करता। और वो मेरे ते ही अपने सारे दुख बताया करता, तो वो सोमबीर ना रह रहा। हाँ, बदल गया तेरा सोमबीर, टाइम के गेल बदल गया। ज्यूकर तू बदली ना, तेरा सोमबीर भी बदल गया। मैं ना बदली यार, क्यों ना? मेरे हालातां ने मेरे ते बदल दिया। मेरे अपने यार जिसने मैं न्यू कह्या करता, हर चीज धोखा दे सके मेरे ते, लेकिन या नहीं, उसने बदल दिया मैं। देख, जो भी है ठीक है, तेरी लाइफ है, तू कुछ भी कर सके है। मैं छोड़या, कोई बात नहीं, बीत जाएंगे वे दिन भी, भूल जाऊंगा मैं भी। और ना भूल पाया तो शायद मर जाऊंगा। पागल हो रहा है के? क्यां तै मर जाएगा तू? लेकिन इब तेरे गेल कई जिंदगी जुड़ गई, एक तो पिंटू की, अर दूसरा तेरी कोख में सांस लेने वाला उस बालक की, और तीसरी तेरी उस बाहण की। यार, इस घर में जितने मेंबर हैं उन सब की। तन्ने जीना पड़ेगा, मेरी खातर ना सही, इस परिवार खातर तन्ने जीना पड़ेगा। हर दम, हर वक्त, हर समय तन्ने अपना भीतर में वो घाव पैदा करके वो घाव हर वक्त कुरेदा जाओगा। मैं हर टाइम तेरे ते याद आऊंगा। तन्ने जीणा पड़ेगा, जीणा पड़ेगा। मैं हर दुख दर्द सहन कर सकूं हूँ, लेकिन जो तेरी नाराजगी है ना, वो मन्ने भीतर भीतर खाण लाग रही है। या मेरे ते बर्दाश्त ना होती। तू चाहे मेरे मार ले, पीट ले, लेकिन ये तेरे ताने अर तेरी ये बेरुखी मन्ने पल पल मारण लाग रही है। न्यू ना करे यार। सहना पड़ेगा। मैं ना तन्ने सहना पड़ेगा, क्योंकि मन्ने वे 6 महीने कुकर सहे, तन्ने कोनी बेरा। फोन भी लाया करता मैं, ताकि तू ठा ले, बात कर ले। मन्ने कोई उम्मीद ना थी तेरे ते, सिर्फ इतना चाह्या करता कि तू मेरे ते बात करे। एक बार तेरा हेलो सुणन खातर तरस गया था मैं। और तन्ने भी तरसना पड़ेगा। मेरा जी तो इसा करे तेरी घेटी मोच दूं। मोच दे फिर। किस बात का मुंह देखण लाग रहा है? मोच दे, मैं भी ना जीणा चाहूँ। मन्ने प्यार करया है, इस दिल पे पूछ, अगर तेरे थोड़ा सा भी कुछ भी हो जा ना, तो इस दिल में के बीते है, मैं मार भी कोनी सकदा। अरे जा नीचे जा, मैं नहीं चाहता कि अपने बीच में जो कुछ भी है, इसका बेरा किसे ने पाटा। आज तक पहला मैं भी तेरी खातर अनजान था, पर तू भी। मैं कोना कर सकती ये चीज, तू क्यों ना समझता? जब तै तू इस घर में आया है, जब तन्ने देखूं ना, वो ये चीज पहले वाली याद आवे है, वो तेरे साथ बिताया हुआ हर पल। बता, मैं क्यूकर भूल जाऊं उन चीजां ने? मैं ना भूल सकती। भूल सका है। तन्ने बेरा, जो लुगाई एक दिन में उस इंसान ने भुला सके है ना, जो उसके गेल्या जीवन मरण के सपने देख्या करदा, तो तू भी भुला सके। एक बात सुन। बस, बहुत सुन लिया मैंने तेरा, बहुत सह लिया, इब और नहीं, थक गया यार मैं। बड़ी मुश्किल तै मैं उरा आया था, ताकि मैं तन्ने भूल जाऊं, लेकिन मन्ने के बेरा, मेरा अतीत मेरा पीछा फिर तक करेगा। खास कर मैं नहीं चाहता कि मेरी वजह तै तेरे पे या तेरे बालक पे कोई आँच भी आवे। तेरा कारण मेरे कदे भी कुछ ना हो सकता। प्रीति, प्लीज, जा उरे तै। अगर तन्ने मैं एक पल खातर भी कदे चाह्या हूं ना, तो जा, जा। राखी, बेबे, तू झाड़ू क्यों काढ़े है? ये तो मैं कर लूंगी, तू चाय बना दे माती। मैं वा भी बना दूंगी, तू इसने छोड़ पहले। काढ़ दूंगी मैं, क्या हो गया? ना, तू आराम कर ले, मैं आ रही काम करने खातर। फिर तू चाय बना देती, यो तो मैं समर दूंगी। चिंता ना। सुने, 20-22 हजार रुपये धरे थे, जाके वो ल्या के दे बे। एक बार याद कर लो, आपने किस तै दिए थे? किस ताईं दिए थे? वो फिर प्रीति ताईं दिए होंगे। बेरा कोनी। तनु, जा तू चाय बना दे। जा बना ले। किस ताईं दिए थे यार वो? तेरे ताईं दिए थे कि उस ताईं दिए थे? कई बार हम किसी इंसान पे हद ते ज्यादा भरोसा कर ले हैं, और जो भरोसे के लायक ना होता। ये पहेली ना बुझावे, जो बात है साफ साफ बोल दे। कहना के चाहो है तू, कहना के चाहो है? कुछ ना, थोड़े दिन में आपने अपने आप पता लाग जाएगा। थारा है ना, समझ में कोनी आ रहा मेरा के कहना चाहो और के नहीं। काम कर ले अपना चाहे, और उस ताईं चाहे तू ल्या दे पीसे, चाहे मैं जाऊं लेण। आपे ले आओ। ठीक सै, कर ले काम। प्रीति। प्रीति। ए माँ, माए। हाँ बेबे। मेरे तै चाल्या ना जावे। बेबे, चाल्या कोन जांदा, मन्नै कही थी उस पिंटू ती, मखा रै गाड़ी ले चालिए अर धोक मरा कै ल्याणी सै खेत में, पर वो भी मानै कोनी, काम ए काम, काम ए काम। ले भाई, आज तो तीनों त्रिमूर्ति कट्ठी ए पागी। ए, बस, बस कर, इसा हालात में झुक्या नहीं करते इतने। कोई ना, मेरा आशीर्वाद तो तेरे गेली नू ही बण्या रहेगा, चिंता ना करे तू। कित जाके आए सो? ए संतोष, आज मैं आई थी खेत में, पितरां की जोत करी थी अर उड़ै धोक मरा कै ल्याई सूं दोनों बहुआं नै। चलो, यो काम भी जरूरी था। अर इसनै नू लेके गई है, इसतै चाल्या जाता कोन्या। ए, मन्नै कही थी, वो छोरा कोनी मानदा, काम, काम, उसनै तो काम ए काम दिखै सै, के करां उसका। माँ, आदमी नै काम भी उतने ही करने चाहिए जितना सुहावै। घणी अति करे तो ना बाद में दिक्कत ए होवै। सही कह बेबे तू। हाँ, या बात तो सही। अर एक बात और बता दी हूँ तन्नै, देख, इब तो थोड़ा ही टाइम रह रहा, शायद 2 महीने रह गए ना। हाँ। चलो, बढ़िया है। देख, ये टूणे टोटके आजकल बहुत चालण लाग रहे सैं। काल की बात सै, तेरा देवर जावै था बाड़े कानी, हाँ। अर आके नू बोल्या, चौराहे में बेरा कोन्या कौन सी जाई रांड, उड़ै सारा टूणा टोटका कर राख्या। बता, इसनै बचा के राखिए। ए चाची, कुछ ना होता ये टूणे टाणे, मन्नै तेरे ते ही सुणे, या फिर माँ सुणाया करै, मैं तो इन चीजां में यकीन ना करती। बेबे, सारी चीज सै प्रीति, मान्या करो थामी। तम आजकल के बालक पढ़े लिखे सो ना, तमनै इन चीजां का ज्ञान कोन्या। ये तो जो पुराणे बुजुर्ग सैं, उननै बेरा है, अर हम तो उन्हें पे चालदे आ रहे सां। देख, कितनी मुश्किलां तै तो हमनै सुणी है, काल नै किमे ऊंच नीच हो, उसतै पहले अपणा ध्यान राखै नै। अर तन्नै बाहर किते जाणा ही क्यों सै, नू बता। हे चाची, बाहर तो मन्नै कोन जाणा, पर तू क्यों टेंशन लेण लाग रही है? मेरा ध्यान राखण नै बेबे रही, माँ रही। अच्छा। काकी ठीक कह सै, झूठी कोनी कहंदी बेटी, आजकल भरोसा कोनी, दुनिया में जड़ी मारै सैं। मेरे तो इतने दिन में भगवान नै सुणी सै। अर चाल तू बस। मेरे किमे ना होवै माँ, तू तो जमा ए बात नै सीरियस ले ले है। तेरी काकी सही कह सै बेटी, यो दिन देखण की खातर मैं मंदर मंदर हांडी सूं पूजदी, पत्थर पत्थर पूज्या सै मन्नै। ठीक सै माँ, थम के किसे की मानो, थमनै करणी अपणे मन की। बेटी प्रीति, इतना छो नहीं उठाया करते, नू कह्या करै हैं, जिसा माँ का स्वभाव रहेगा, उसा बालक का स्वभाव हो जाएगा, फिर वो भी तेरे की ढाल नू ही गल पड़दा हांडेगा। मैं गल ना पड़ती, आपनै लागै कि मैं छो में हूँ, मैं तो आराम तै कहूँ हूँ। संतोष, आजकल के बालक सैं, ये पढ़े लिखे सैं, इन बातां नै मानै कोनी, क्या ही नहीं भी। ये तो के बेरा ना मानै, पर आपां तो समझदार सां नै, आपां नै तो समझदारी तै काम लेणा पड़ेगा। इनका कहण तै के होवै सै? अर तू क्यां तै चुपचाप खड़ी सै? तै भी बोल पड़ किमे। कुछ ना काकी, मैं तो थारी ए सुणन लाग रही हूँ। माँ, थारी बात खत्म हो जा, मैं जब भी बोलूँ। ले, बात खत्म होण की बाट क्यों देखे बेबे? बात तो पहले बोल जा। फिर नू कह देंगी कि बीच में बोलै, बहू घणी बोलण लाग गई। ठीक सै माँ, थम के किसे की मानो, थमनै करणी अपणे मन की। कुछ ना काकी, मैं तो थारी ए सुणन लाग रही हूँ, थम चुप हो जाओ जब भी बोलूँ, ना तो फिर नू कह देंगे कि बहू बीच में बोलै, घणी बोलण लाग गई। हे बेटी, इसी किमे बात ना सै, किमे बात अपणे बारे में बताओगी, जिबे तो हमनै बेरा लागेगा। अर मन्नै तो नू लागै है, भीतर ही भीतर घुटण लाग रही तू। इसी कोई बात ना है काकी। किसी बात करै सै संतोष तू? या तो सै सूधी म्हारै। हाँ, या बात तो देखण नै मिली है आज के जमाने में। अर इसी सूधी बहू, बस किस्मत आली सै तू, जो तन्नै पागी या। और सूं ए किस्मत आली, लोग जळैं हैं मेरी किस्मत। के बात चाची, या सूधी है अर मैं? अरे तू भी सूधी सै, पर इसका मुंह देखिए। के, या तो मन्नै देख के बळण लाग रही है इब। ओहो। नहीं, नहीं, का करै? के माँ, मेरी बड़ी बेबे है, टांग तो खींच सकूं हूँ। हाँ, क्यों राखी? इनका तो बचपन तै यो ही काम रहा होगा, उसनै उसकी टांग खींच दी, उसनै उसकी, सारे दिन इन्नू लड़दी पड़दी रही होंगी, है ना? ना चाची। शुरू तै नोटी है काकी। हाँ, देख, बेरा लग गया ना तेरा। चल, ठीक सै, घणी देर पैरां बाहर क्यों खड़ी राखै इसनै? फिर नू कहेगी, काकी तो इसी बातां में लाग गई, मेरे कानी भी देखणा भूल गई कि भाई, हाँ, मैं किस हालात में हूँ। और घर नै तो आवै कोनी, ये बतकड़ घरड़न खातर तो ना राह पावै सै। ए, मैं तो जाऊं थी, तम मिल गई, अर नू आंदी जांदी तम मिल जाओ, तो घर आण की नौबत ही ना हो। घर नै आ जाया कर, सात घड़ी बतला लिया कर। आ जा। ठीक सै, तड़कै आऊंगी। ना तो दो कप चाय भी पी के जावेगी। आ जा बेटी। दो कप, अर मैं? हाँ। मैं भोली। ठीक सै, आऊंगी जरूर फिर। मम्मी, हाँ। मैं न्यू कहूँ था, मन्नै कई दिन हो गया आए, अर मन्नै काम पे भी जाणा है, अर फिर घरां भी फोन आवैं हैं, तो तड़कै नै मैं घरां जाऊंगा फिर। अरे, इतने दिन में तू आया, अर जांगा जांगा लाग रही है तेरा, डट जा, 10 एक दिन कोन जाण दूं बेटा। मम्मी, बेरा कोनी के हो रहा, मेरा उरै जी ना लागदा। क्यों भाई, तू उरै ना पढ़्या लिख्या सै, ये तेरा जी को लागदा ना? सोमबीर, थोड़े दिन रुक जाओ अड़ै, म्हारा भी जी लाग रहा है। क्यों माँ? और ठीक कह सै तेरी भाभी। अरे भाई सोमबीर, चल म्हारी तो तू ना मानै, इब तो तेरी भाभी की फरमाइश आगी, इब तो रुक जा। भाई, भाभी तै बड़ी तो मामी है, मामी नै कह ली तो ही नहीं रुकता, अर फिर भाभी की तो बात दूसरी रहगी। देख भाई, फालतू बात तो करै मन्नी, इब एक तलाक तै जाण कोनी दूं तन्नै मैं। अच्छा के? माँ, जाण दे इसनै, जाणा है तो, अर मुड़ कै आइए ना इस घर में। नहीं, न्यू कोनी कह्या करैं बावली। माँ, जब यो अपनी मानता ही नहीं, तो क्यों रोको इसनै? जाण दो। मानैगा, मानैगा क्यों ना? कित्ते कोनी जा यो, उरै ही रहैगा। भाभी, कई बार जिद करया पाछै भी कई इंसान अपनी जिंदगी में नहीं रुक्या करते। अर फिर मेरी तो औकात के है। बाकी मामी, आप इतना कहो हो तो कोई ना, एक दो दिन और सही। एक दो दिन कोनी। अच्छा, तन्नै डटणा है उरै, मन्नै 10 दिन की कह दी ना, तो 12 दिन भला ए, कदी चैन बनता हो। अरे कनाडा में कै तारीख नै जाणा तन्नै? भाई देखांगे इधर तो। वीजा? वीजा की तो लग जाएगा, वीजा तो। और तो रिपोर्ट आणी है एक। अच्छा। तो ये बोर्ड ट्रांसफर होऊंगा। फिर तू आड़े तै जाइए सीधा। भाई, वा तेरे लिए बुआ है ना, फिर मन्नै जीण कोनी देगी। अरे भाई, मैं कह दूंगा दुर्गा बुआ नै। अरे दुर्गा बुआ कोनी, कुशल्या बुआ ए सै। ए माँ, मैं उसनै दुर्गा बुआ ही कह्या करूं। अरे, वा माड़ी सी खोटी सै, तो तन्नै उसका नाम दुर्गा धर लिया के? कोई बात कोनी, यो के बुरा मानना सै भाई सै, अर वा मेरी बुआ कोनी? हाँ, या तो सही भाई। फिर? कोई ना भाई, इब काल फोन आओगा ना, तो तेरी ए बात कराऊंगा। करा दिए। तू करिए तेरी दुर्गा बुआ तै। कोई ना, करा दिए, पर न्यू ना कह दिए दुर्गा बुआ कह सै। मैं तो कहूंगा भाई। ठीक सै भाई, कह दिए। हाँ। हमारा बुआ बेटा अपनी सरीखा मामला है। इसकी खाल तार लेगी तेरी माँ, मन्नै बेरा है। ये छोटा सा था ना, जिद ये दुर्गा दुर्गा करया करता, जिद डंडे तै इसी खाल तारी थी तेरी माँ नै इसकी। हाँ, कोई ना, मैं कुछ काम याद आ गया मन्नै। भाभी बैठो आप, खड़ी क्यों रहगी? ठीक सै, बैठ जाए। माँ, मैं नू कहूँ थी, आंगनबाड़ी आली का फोन आया था, our new कहूँ थी कि वेट करा जाइए। पिंटू। हाँ माँ। इसनै तै ले जाएगी बेटा आंगनबाड़ी में। मेरे पै चाल्या कोनी जा, तू तो ना करै छोरा, मार दूंगी मैं। ठीक सै माँ। तो चाल्या नहीं जांदा जुम्मा भी। ठीक सै, फिर मेरी बात तो सुण ले। हाँ। मन्नै तो जाणा एक बार फॉरेस्ट ऑफिस में। अरे एक काम कर, सोमबीर नै कहूँ हूँ, वो ले जाएगा इसनै। ठीक सै, कह दूंगी सोमबीर नै, ले जाएगा। हाँ। अर पिंटू, एक बात कहूँ तन्नै? हाँ माँ। मन्नै तो भाई यो सोमबीर सै ना, किमे मुरझाया मुरझाया लाग्या जा सै। के बात होगी? बेरा ना किमे बदल्या बदल्या लागै सै यो छोरा। तो इसके गेली हाण में घणा सै, तो बूझ के देख नै के बात सै अर के नहीं। आज पूछूंगा माँ, ना टेंशन ले तू। टेंशन तो सै भाई, हाथ्यां तै पाल्या सै मन्नै यो। उरै ही पढ़्या लिख्या सै, मन्नै तेरे तै बाद लागै सै पिंटू। कोई बात ना माँ, मेरे तै छोटा है, आज मैं कर लूंगा बात उसतै। ठीक सै, तो बूझिए इसके भीतर की बात, बूझ के सै। मन्नै नहीं बतांदा, मन्नै के बतावै था मन्नै, जब किमे बात हो तो भी। कोई बात ना, सांझ नै पूछूंगा मैं इसतै के बात है, ना टेंशन लिया कर इन चीजां की। ठीक सै भाई। चल ठीक है, पी ले चा पाणी तू भी। ठीक सै भाई। तेरी भेजूं के, पिएगा के चा? ए माँ, रहण दे तू। बेरा ना के बूझूं, क्यां तै मुरझा रहा है, के ड्रामा है इनका। बेटा, कब तक आओगा तू? अर पेट में लात मार मार के जमा दुखी कर ली मेरे तै। मैं तो तेरा घणा ही बेसब्री तै इंतजार करण लाग रही हूँ। हाँ जा, बैठ जा। के करण लाग रही है? कुछ ना, तेरे बेटा के लिए बात करूँ थी। मैं नू कहूँ थी, तू सुधरेगी अक ना सुधरे? के कर दिया मन्नै? देख प्रीति, मैं जो कहूँ ना, उससे मैं समझ जा। के समझ जाऊं? के बोलण लाग रही है? बात नै गोल गोल घुमाण लाग रही है, सीधी सीधी बोल दे ना। सीधी सीधी मैं बोल तो दूंगी, पर तेरे पै सुणी ना जावै। सुणन तो मैं सबकी लाग रही हूँ इस घर में जब तै आई हूँ, तू और सुणा ले, या ए कसर रह रही है। देख, थोड़ी में घणी समझ जा, मुंह मत खुलवावै मेरा। जो खोलणा है मुंह खोल के जल्दी जल्दी बोलणा है, जो साफ साफ बता देगी तो न्यू तो हो जाएगी भाई या बात कहणा चाहवै है या। उस बात नै जलेबी की तरियां घुमाण लाग रही है। बाळक कोनी रह री प्रीति तू। बाळक? तेरे तै तो छोटी हूँ। तू भी समझे मैं क्या कहना चाह रही हूँ। मन्नै ना बेरा। हाँ बेबे। बेबे, लड़न क्यों लाग रही हो थम? कित लड़ां हां? लड़ते कोनी पागल, हम तो बात कर रहे थे। माँ ध्यान रख्या कर अपणा। अच्छा, नू कौन बात करया करे? उड़ै तै आवाज जा है थारी। तन्नै बड़ी आवाज जावै। तो बेबे, तेरे गेली कोई लड़ेगा तो मन्नै सुणै तो होगी। हाँ। अर या देखिए, तेरे सेती लड़ै है। पागल, कुछ ना होता। अर या के मेरे गेली लड़ सकै है, बल्कि मैं उल्टी इसके गेल लड़ सकूं। और मैं तो समझाऊं थी, ध्यान ना रखती, कुछ टाइम पे खाती पीती कोनी, देख किसी हो रही है, खून की कमी बताई है डॉक्टर ने इसते। तो तू खुआया कर, के काम आओगी तू? अच्छा, देखिए कितनी सुणावण लाग रही मेरे तै। बेबे, मैं सुणाऊं थोड़ी हूँ, बताऊं हूँ बस। तेरी भी समझण समझाण की उम्र ना होई है, अर मेरी बातां पे गौर करिए, पढ़ाई पे ध्यान दिए। मैं तो दे रही हूँ। बेबे। हाँ। तू मेरे ती बता दे, ये तने किमे कहवे तो ना है? बावली, मेरे ते के कहवे थी? तू तो खामखा मेरी टेंशन ले रखे है। मन्ने ना इस पर शक है, बेरा नी के के कहंदी होगी तने, अर तू बतावे कोनी। क्यां तै ना बताऊंगी, तेरे ते ना बताऊंगी तो किसने बताऊंगी? अर तन्ने बेरा है ना, जब बचपन में हमारी लड़ाई हो जाया करती तो तेरे ते बताया करती, और किस ते बताऊं थी मैं? सोमबीर, आज उसका बर्थडे है। किसका भाभी? जिससे तू प्यार करया करता। थमने इन बातां का क्यूकर बेरा भाभी? सोमबीर, तन्ने के लागे है, मन्ने कुछ बेरा कोनी कि थारे बीच में के चाल रहा? मन्ने हर बात का बेरा है। लेकिन भाभी, आपने आज तक कोनी बताया मेरे ते, अर ना एहसास होण दिया कि जो म्हारे बीच में है, वो सब आपने बेरा है। देख भाभी, मैं है ना इस घर में इस मकसद तै कोनी आया कि मैं मेरे भाई का घर बर्बाद करूंगा। मन्ने तो बेरा भी नहीं था कि आपकी भाण का ब्याह इसे घर में हो रहा। मैंने थारी उस दिन सारी बात सुन ली थी सोमबीर। मन्ने बेरा है कि वो सब कुछ अनजाने में होया, तू इस मकसद तै ना आया। Our new भी बेरा, प्रीति तेरे तै बहुत प्यार करे है। ना भाभी, वा मेरे तै बेशक प्यार करदी हो, लेकिन मैं उसतै प्यार कोनी करदा। अर मेरा प्यार तो उसी दिन खत्म हो गया था, जिस दिन वा मन्ने छोड़ के किसे गैर की हो गई थी। अर गैर भी मैं क्यूकर कहूँ हूँ, हालातां नै मंजूर ए यो था कि वा मेरे भाई काणी थी। सोमबीर, मैं तो बस यही बात कहूँ हूँ। इब तो मन्ने मन्ने बेरा है, अगर परिवार के किसे भी मेंबर ने बेरा लग गया तो नू देख थारा के होगा। लेकिन भाभी, मेरे तो या बात समझ में कोनी आंदी कि आपने बेरा होते हुए भी सब तै क्यों छुपाया? इसा के था जो ये सारी बात आप अपने भीतर में दाब रहे थे? के करूँ सोमबीर, मजबूरी है। मन्ने देखा है कि घर में के रहा होगा, अगर बेरा लग गया तो कुणबा घाणी हो जागी। कोई ना भाभी, मैं आप तै वादा करूँ हूँ, मैं जल्द इस घर तै लिकड़ जाऊंगा, चला जाऊंगा, आप तै भी दूर और उस तै भी। अर सोमबीर, तन्ने सारी बातां का बेरा है, घर में के हालात चाल रहे हैं, किस मजबूरी में यो सब होया है। प्रीति की भी कोई गलती ना थी उस टाइम। कोई ना भाभी, बाकी एक बात पूछ सकूं आप तै? आपने मेरी जिंदगी में के घटित होया है, उन सब का नू तो बेरा है कि के अंजाम होणा है, लेकिन मैं नू पूछणा चाहूँ हूँ, जब तै मैं इस घर में आया हूँ ना, मन्ने आपके फेस पर हंसी नहीं देखी। के बताऊं देवर, थमने बेरा सै किस हालत में सै या। अच्छा समझ्या कर, तू स्याणी सै। अर या मान जाएगी, कह्या क्यां कोनी मानै तू, ना चक्कर काट्या कर। तेरे भले की ए कहवै है या। माँ, मैं कद ऊपर प्रीति, के बेबे, के बात होगी? कुछ ना होया, तू टेंशन ना ले। माँ, मेरे पे गलती होगी जो मैंने छो छो में इसके ऊपर हाथ ठा दिया। बेबे, कै बर गलती होगी तेरे पे? जद ए मार दे है इसकै, किमे भी सुणा दे है अर फेर कह दे है गलती होगी। जीण देगी के इसने? नहीं। तन्नू, तू बीच में ना बोले बेटी, तू टाबर सै, अच्छा के? तो मौसी, मन्ने कई बार देख ली, धमकावे या इसने बेफालतू में। बेटी, इसके भले खातर कहवै है, इसने भी अच्छी लागे सै, इस तै छोटी है। माँ, मैं समझा दूंगी तन्नू ने। तन्नू। ठीक सै, चल, काम कर तेरा। मौसी, समझा लियो इसने, मैं आगे तै सहन नहीं करूंगी अगर इसने किमे कह दी तो। ए, समझा ल्यूंगी, तै तेल पाणी क्यां तै हो रही सै इतनी? माँ। जमा ए हद कर राखी। या तो बालक है, अर या मेरे तै ज्यादा इस बालक की फिक्र करे है, जद करके कहवै है। तो बड्डे के बीच में इसने बोलणा भी नहीं चाहिए बेटी। क्यों बेबे, तेरी फिकर करूं हूँ, दोनों की फिकर है मने। पागल, इसी कोई बात कोनी, वा बड़ी है, छो छो में धमका दे है, कोई बात कोनी, दिल पे ना लिया कर उसकी बात ने। ना न्यू बता, राखी ने चिंता कोनी के? राखी ने चिंता है जिद्दे इसने धमकावै है ना, ऊपर नीचे के चक्कर ना काट्या कर। मौसी आराम ते भी समझा सके है, ठीक सै। कोई बात नहीं, वा भी टाबर दिमाग सै। चलो काम कर ले थारा। जा। अरे पाछा ना जाइए ऊपर। प्रीति, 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 हेलो, प्रीति। भाई, प्रीति, बोलदी कोनी या। प्रीति, सोमबीर, बोलदी कोनी या। पर भाभी, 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 भाभी। करड़ा दिन कर रहे। न्यू नहीं करया कर। भगवान ने बस मेरा बच्चा भी गया।